लोग के भेटा जले त मोर के चोर दे चूल्ही में लौंडा लगा देम घेटी हो तू लोग के। ए बाबूजी रवा खाली नाम बताई कौन छिनरा रहला सवे का भगवान हेंगा गर्मी दिहल जाला कोई दहारे आ गइल बा आ हमनी की अन्न धान सुखार से साफ दांत चियर आ गइल बा। सुन तारू हो एगो है बूढ़ बियानु तो 13 हाली टाई टाई करे नहीं तो एक बेर सुने ले। कहाँ बाड़ी रे? अरे है एगो बूढ़ बाड़ा नु का गर्दन फाड़ के चिल्लातन का हो को हो। अरे चिल्लात नहीं ओए बू लागो तब नु कहीं के इज्जत से चिल्लाई तरह के हैं का कह तारा को हो का कहत रे कहो तेरे के चिल्लाई हो जरा बू लगे ना बू सुने। अरे है एगो बूढ़ हमरा के आजिज कह देले बाड़न का हो को हो का हो कुछ बा भूजा उजा बा भूजा हो जाबा 17-15 गो लइका बाड़ा सन रहे दे तारा सन भूजा भरी। अरे हो जंगिया जात रही रास्ता धो के ले ले चल गो तो छोटे के दुआरे पर के लेके चल गो। अरे छोटे के लइका बा हां त इतना बड़के मोछड़ कोटो सोन के तरह से का देख बकर के याद करत हमरा के करत रहतन बकरी के लगतन धुआं को द जा तो उहे त जात रहनी है बेना लेके जात नहीं धुआं हरा करे। ठीक बा जा जा धुआं को के फेन आइयो। हां यार ए बनी का हरैया रहे तनी माचिस लेबे माचिस धुआं हरा करे के बा लियावा टाइम रोट। हां जल्दी लेके आवा हमर बाबूनी लेके आवा इहे त हमर नातिन बिया कि हमरा रावल करे लेके आवा। ए तो बुढ़ियो बियन पढ़े टाइम होला नु तो तब न तब द्वार हावे तराउस रहेले हैला माचिस अब हाथ न त रहैया टिले टिले हना पढ़े बैठत बात यही अपना ये सब बतिएबे रे जानते मार के तहर लोला कूच देम जानलू। हई देखो हई 75 गो तिल्ली हई खत्म हो रे बनिया बनिया फिर रटा धर देल अब त चिल्लातै रे हर हमरा से जुबान लड़े हेने बहने हेने आई बे कहां बोल। ए बाबूनी बैठाबू तनी है बराबू हमरा से नइखे बरत रे या तो माचिरो नहीं बड़ा ना ये बाबूनी तनी बार के देखैबू बुझा त ये मेहरा रे चूल्हिया में छूट देला सा बात ये धरते ये ना काम बता जा नियम पढ़े जा। हाय देखा ता है माचिस मेहरा गेल बा माचिस लुकवा के ना धरेला बरसात में छोर छोर बुनी आइले इतने जानता रू भीज गइल सलाई दुनजनी सुतल होइलो एगो बात जानलू बा हमरा लागवा होता तरह का बताई कौन बात जी। गेहूं पसारला छत पर सूखे खातिर हां पसार के गई रहमी खेत में आई यहां के सुतर रहनी हां एक बकाइला पानी हाँ। पूरा छत भर गइला पानी से सब गेहूं बोमा मुहे नीचे गिर गइला। अच्छा ये बताई हां बोलो रौरा तो दोनों आंख से अनहर बनी तो रौरा केंगे जान गईनी है कि बोमा पर गेहूं गिरल बा। अरे बुरबक हाँ? तार पर तो या भुनभुना तरले से दोरियब की आज तो सास हमरा के एको पाहे ना छोड़ी तब तो कान से बहिर बनी कि आंख से अनहर बनी। अब बताई यही पर जाके हम ओकर 9-6 कर ही पाहे लगाई तो लोग कही नु कि ससुए बेजाई बिया आय ओकरे कोनो घरे दुआरे के चाव चिंता बावे। अच्छा चलो तारा बाती बुझाई लू हाँ। जा ओकरा से पूछो आराम से पूछ लिया कोई के संग गलती ना होवे के चाहिए। हाँ। अरे अतन को कुछ बनावा स खाना वाला देख का बनल बलिया भूख लागल बा लइकवा त खात रहला सन्नती आप देखो तनी रौरो खानवा ले आवत तनी। हां देखो हां ए पतोहा हो का हो अम्मा जी बोली ई बतावो बहरवो करी घरवो करी आय हो गेहूं पसरले रहमी छत पर ना लौकुए आ कि बात आवत उतार दी। ए ओइ ठीक जा हमरा लगे ठीक बा के सोचला कि भीग जाओ अपन अनाज जी का करी इतना जोर से बारिश हो के सीढ़ी पर 3 खड़ी चल रहे चलेला हम उतारी हम भीजे का डरे वैसे छोड़ दो वो गिर जाओ। हो त का करी ए पतोहा बोली जाए दो तनी हमर जानता रू जितने पुरानिया हो तनी हमर आवाज थोड़ा सा हाँ जो ऊपर होता वे होत नहीं के हम सब सुनत रहनिया इ मेरा पक्का बात होत रहला ठीक बा। हां उहो का बानी नु ससुर जी वो कुछ रहिया सीख गइल बानी बतियावे के का जाने कहां से ये सब कुछ रही सीखता नहीं हुआ के अरे वो वही में का बानी चली नहीं उठ के पूछे हमरा से बूढ़ा बूढ़ी एकदम कुचरा कुचरी हो गइल बालो हमरा के जिया ना दिलो एगो काम गलती हो जात तो नहीं केलो छोड़ा। ए पतोहा जाए दो मतलब हमारी इतनो हक नहीं खे कि नहीं खी पूछ सकत। अरे हमरे थोड़े जियान भइल बा तोहरो तो जियान भइल बानू जाए दो मत रो। ए पतोहा बोली कनी खाना बन गइल बा। हां अम्मा जी बनल बा तार ससुर कहत रहले हैं बड़ी भूख लागल बा तनी खाना ले ले आवा। ठीक बा रउआ चली लो हम लेके आवा तनी। हां लेके आवा जा
जा जा ये हम पतो फिर कुछ रही मत बतिया हम लोग हमार। ना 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 जा ई भातार गाड़ी हमार पतो हमरा के जान लेके छोड़ी। हम कहनी कि तनी नरम पानी के भी है तो हमरो से चरगुना पानी के भी है ई भातार गाड़ी के बेटी। पूरा गेदरिंग कोइले बड़ा से का घुरी आतर से हमरा दुआर ऊपर ए का हो बुढ़ाऊ आ एगो में तो दूगो जोड़ देला है गोइनी है पूछे हमरा के देखो तनी कहियो हमार ही मांग उजरवा देबा पर गलिया हर साखिन खानी हमरा पर आ तारा के तो यही जो समझ नहीं है कि तनी राय से पूछ लियो आ तनी देखियो कि बनल बनल बा कि कुछ ना तो तू तो गलू आ मुंह न चौवल करे तो कर तारा लाग ठीक मिलल बिया। हंसता रहो आय हंसता रहो चढ़ा बढ़ा के तो भेज देला आ ओकरा से पाए हमर लगवा देहला। अच्छा जाए दो हम ना रहती तो छिछिया जी तो केंगे बेरा से पूछा लीसन माई बेटी तरह के खाए के तू यही खातिर बाड़ू हमरा का दुख नहीं खे तोरा बोलिए के लेकिन हम का करी तनी तू बर्दाश्त कर। कुछू कह भाई पहले के भाद भदवारी में इतना बरखा हो नु अब बरखा वही गान अब मछली मार जो रात में कर वही जो मजा आ जाओ। मजा तो होइबे करो तो बारिश कहाँ होता कि मजा आई। हाँ सही बात बा सही बा। तो चलो सना ही बेरा कोनो पे गोर फेंक ले जो मजा आ जाई अबे बरखा आज टप दे तो फेंकबो से कौना पर अरे लोग ही पियावा परचे ना कौना परी अरे अनहरा चापर हो चलो सन चलो रुक जो हाँ सुन चला सवा हाँ बो पहले ते जाके पता कर हाँ कि अनहरा खा लेल बा हाँ कि खा के सुध गइल बा। हाँ हाँ रुको सन हम पता क के आवत नहीं रुको सन। ई कौन होगा सरे रोडवा पर भुनुर भुनुर कइले बड़ा सन। चाचा ए चाचा केने बड़ा हो ए चाचा के है रोस्तो हाँ आओ बाबू आओ केना बड़ा यही जबानी बैठ बैठ तो नहीं खैनी दाना हो चाचा एक किलो ये बेरा कौन तो टाइम में खाने मांग करे हैं तोरा बुझाला ना खा ले लिया बस चल दिले खाने मांगे हमर तो एक किलो खैनी दो तो नहीं खा ली हमू खा के चलल बानी ले खानी ले भाग दो बना दे हमरो ले भले अपना भर के लेके ते जो जितना खैनी ना देलो तना तो कोस के तू बुई के दहला मर दे। बड़का गलती तो हम कइले बानी कि तोरा के चुनौती दे के हिसाबे से करिया जल्दी ले जो हम खाना खाएं हेलो मर दे अपन खैनी हम चलता नहीं आवे बेरा से तू खैनी मांगे तारा के खियावत तनी खैनी आव एगो हयो बियनु बुढ़िया कबे खाना ई लियावे गइबे ठीक बा बुढ़िया एगो तो इहो गायबे रहती है दिमाग खराब क के ध देले बिया पतोहा ए पतोहिया हाँ बाबूजी लियावा खाना लेके आओ तरू हाँ बाबूजी ले आओ लियावा आ कहाँ बिया छौड़ी छाड़ी होई पड़ा तो के ले यहाँ धोली ठीक बा दो आ उ बुढ़िया कहाँ बिया का जाने है बाबूजी कहाँ गइल बड़ी अरे वो तो उहे बानी एगो दूगो जोड़ देनी है का कहती हमार जी से कहनी है अरे तने ओकर मुंड देख दिया त से जाय दो ओसे का भइलो बे जाय दे हम पाहे लगा देल बनी है बाबूजी ठीक कइली हा जो ए बाबूजी आ अरे वो सुना तन तेनो ने बात लुकाल बंद कर दी ठीक बा आमा जी के तो जानते बानी रहुआ एक में दूगो जोड़ देनी है रहुआ आमा जी हमरा लगनी है बोले तो तनु ध्यान दो तरस में गलती भइल बा तो पानी आवत तारा नहीं के सुना अच्छा ठीक बा हम जाता नहीं कुछ घाटी उटी तो आवाज लगाए आ बुढ़िया के देखो केने बिया तनी भेजो हाँ ठीक बा का बनवले बड़ा सरे एगो हरियर मरचा तनी भेजिए पतोहिया का करी हम एकरा नीमके लेके बुझा तो रोज काल करी है बा का जाने का करता झलासो गोल तो रहले रह गेली वही बेरा से हां लोग कुछ नहीं ओदे का आगे लागे जाओ तो सुना करे झलासवा हां का देख कोइलिया अनरा खोइले बा कि खोइले बा बैठल बा अरे ऊपर खाना वो भी आवे वाला बा अभी बीतबे के मजा जी अभी तो भी गोरी आई हाँ हाँ चलो सन वैसन फेंके के बा कि एक और जो मुंह में उठावे तो छपाक छपाक पिटिए पर फेंके के तबे मजा आई चलो सुन चलो गोबर जो एनी एक बा अरे यही जब आई जा देखा बा में आरु कसन सुन लो सन कोनो कोनो के नाम ना धरी ठीक बा आ चुपचाप चले बा अनहरा के भले लौकेला ना पर कान के बड़ी तेज हो आवाज कुका ना कने तो चिन जाई आ रात भर गरियाई अपन अपन चप्पल निकाल सो नहीं जा गोबर उठाओ सुन तेमले चल चलो सन चुपचाप चलो सुन चुपचाप एगो पानी है जगह पड़ल बा कहाँ रे पतोहा
तो कल पानी लाऊंगा रे काय साला भोंडू बुढ़ा ने बोला तार सरे कुकुरो साला परेशान है के धैले रह तार सा आराम से बाग अबे रे देखो पकोया पर आई देख मैं करा माई का तो रे अरे ससुर के नाती लो ये टाइम मिलला तो हम लोग के आय देख बस गोबर है खाना खात रहिया इस ससुरा बम्मू में सब कौन कौन गाड़ी दियम ओए देख भाई आय देख लो तारा महादेव आ देलो तो लोगो रे सुंदरी रे बुढ़िया टिहुन भाग सुन दुनु भाग अरे कहां वाला सब कोनी के का भइले बाबूजी का भइल का भाई जी आई हे रामा भाई आमा जी होई देखे का जी खाओ के हक देले बनी का यही पर जी तारा के तो कहने जा बैठो तो तुम भीतर जा तक हम अगला बनी आदमी का नहीं आदमी हो गेला ए आमा जी गरिया अरे काची बल केकरा के गरिया इहा के पैखाना कोइले बनी त का खाना में जी ए आमा जी गोबर आ देख भाई नतिया के बेटा रे है तनी के छुधा भर गई रे मुंह त पिए ना घेटू आई था रे नाथिया के चलो सा बता सही रोटी बनाए में हमरा अब टाइम ना लगी रे नतिया के बेटा भेटा जी हम छाती में मारा दम देख लिए माई ए आमा गरिया ना बताओ कहीं नतिया के चोदल हमर सामान खाना खात वाला नहीं गोबर माटी फेंक दला रे मुंह त पिए ना घेटू आई था रे ई आदमी पानी चाहिए तनी पानी पे दौड़ियाओ ना अरे नती का बेटा तो हम लोग का पानी भर देता नहीं अपना माई पर ना फेंकला हलो आवलो मुंह दतनी हम दो दलो बाढ़ लिया दे बाढ़ बताई त ए आमा हमरा अनहर जैसा ससुर बापा गोबर फेंक देल बड़ा सो नती के चोदल लोग के भेटा देले त मोर के चोर के चूल्ही में लौंडा लगा देम घेटी टू लोग के ए बाबूजी रे खाली नाम बताई कौन छिनरा रहला सरे हमरे तक टेनिया पर चोट लगता एगो रास्ता में वापस हां त नती के चोदल लोग के दुआर पर आइल गल काल को त मुंह त पिया नु लोग के जानता लो नु रे भतर काटी ताऊ गरिया गरिया है का रे ओ नती मुंह के त गरिया पिया ले ता दौड़िया तो हे हुआ सने ये लट पानी बिरत है लस चल ना नतिया के चोदल हेनी एक साई फुसी करता आज लाठी कोड़ दे जाइले रे वाला देखला बाबूजी लगे बानी नतिया के चोदल हो जे साथ बनल बड़ा सन साई फुसी बतियावा तारा सन चिन्हला रहती नु तो हम लोग के मुंह में लुआठी डाल देती नती के चोदल बताओ का हो रवा जाई बैठी हम गरिया के होतनी चल रे भतर काटी चल चल माई चल ओ तार दी पूरा रहे ते जो बाल्टिया में पानी लिया त लेके नहवाई तो लेते है पतोहा गरियावा हो जा बढ़िया बढ़िया गाड़ी दम कावना के जामल रहला सरे घटुआइठा का जने कावना जात के जामल आई रहला स गोबर माटी आई फेंक जना बाबा से भिया जल्दी। गइला से का जने कावना बिल्ली में लुकाइल बड़ा स ए मां ए हेने वे पतोहा कहा मां हेने आवा इहा के नहवावा बागले हवाई रहुआ हम जातन डायरी लिया गाड़ी वाला डायरी हम रखले बानी और मोटका डायरी लियावा जे में हमनी के सब लिखले बानी सन गाड़ी नती के चोदल आज हमारा आंख रोइत में हम नहीं हारे से गाड़ी लेके लेके आइल बन जोर लेके आ लिया तनी माई लिया तनी नाती के चोदल तो हम लोग के वहींगा यही बेरा तो हम लोग के माई या बहन सब तारेम सन रात भर गोरिया बस गरिया ही के बा सुता सन मत रात भर हेने गोरिया आई ए पतो आओ डायरी लेके आवा तो आवा है खोली ए पतोहा कहा मां साबुन ले आवा साबुन बस साबुन का होया मां जी लियावर नाती के चोदल अपन उनका लोग के छुधा भर गइल हे भगवान कोई दहारे कइला बड़ा काहे नहीं खा के एहू जे दहवा देत हो डुबा दे गांव में हाँ। डुबा दो ए मां जवानी का खाली यही हो ग जाई तो बकनी के पेट भरी नाती के चोदल लोग हाँ। गांव भर के इहे तो देवर बाड़न नाती के चोदल आइल हलो छुधा भरे हम देखाओ मुंह त पिए ना झाका तारा सन अपना घरवा के हु करलो ए नाती के चोदल आवे दे अब का भाला लेके रख भाला अब रे बहरी नहीं के सुते के हमरा लगे सुते के बा घर में हम घर में ना सुते हां हां है जा कहला ये का कि अन्हारा मत खाया जोरा खाई लाइट के हां तो ये बेर खोई नहीं है तो हो गइल नु हां त का करी इहो का त लौकला थोड़े ये तो को दिन भीतर गोबर का ना सुती रहो को दिन रे उठी हां नाती के चोदल लो ये हमार लइकवा जाके फेंकता सन उनका लोग के माई पर त कैसन लागी फेंकवा आवे दे ओकरे के बाहर से
कोम के गोबर रे फेंक बाहर होई जा चुपचाप रही रौरा मत बोली हाफ जाता नी देह पुरान भइल रौरा काहे इतना बोलता नी हमनी के सास पतो बानी सनु एगो नाया पर हमर नातिन भइल बे उ त गाड़ी दी की नाती के बेटा लोग के छाती फाट जाई गोबर मुंह में फेंक दरला सन घोटनी है नानू खाए में बाबूजी देखाए भाग रे खाता नहीं रोटी में संग चल गेल बा बस हां चल तनी हिमताज तेल दे बड़ी महकी देहिया रे कौन बा रे का गलत रे हां पतोया है कौन है रे का है बाबूजी देखबे लठिया हमर कहां बावे लाठी खोजता रन लाठी आई हो रामा अरे बदला हो चलो है पेन के घर में चलो आवो तो धर बदली हाँ, तो धर। छोड़ के चल गेली जा चलो गाड़ी हम दे हम तो लोग कही कि गाड़ी देला खूब फलाना वा यहीं पर केहू गाड़ी ना दी त का करी पूजा करी फिर हम कहता नहीं रो चली घरवा में सूती ना तो फिर आके मुत पीना फेंक दिया सन फेंकिए से तो जब भाला लिए के धोर हम मारे भाई मच्छरदानी लगा तो ए पतोहा का है अम्माजी अरे होई तारे ससुर नइखन मानत फिर दुआरे पर सूते के कहता रन सुता दी उहो के लगवाही के मन करत त सुता दी चली बैठी भाला लिया वा मच्छरदानी आई हो दादा ई त हमरे के बूढ़ आजीज कर देले बा ना सूती ना सूते दी आ उ नतिया के चोदल ना सूते दी आसान तारा के तो कहता नहीं तुम 2 मिनट बैठो तो तारा तो हम काट के नहीं वाला तनी अच्छा तू रात भर सूतो हम तरह के बेना हिलावत रही ना नहीं मैं तो खिया देबू सब पहले तारा लाज लगता अब लियावा मच्छरदानी लियावा ए पतोहा का मां फाटल नहीं खनु मच्छरदानी ना तो यहाँ के रात भर उल मेल करेम लगाई एने लाग गई ए बाबूजी हां चिवकारे सूते ते खाली भाला धरे जा ए बाबूनी भालवा लियावा हो या जनिया हाँ लियावा धरे जा देखा के धरी हमरा के हाथ टोवा लिए पूरा ससुर लय बाबा भाला ऐसा मरी तो ना हाला अरे ते दे ना बस हम तो देखे तोरे आनल नु बाला ना ऐसा मर बीच में उठ लाडे फाट जे लाद के ते देख खाली हमरा के ठीक बा हम तो लोकल बा ना कब कहां मारे काले बुझाई बाबूजी हां का रे राम जब मारब की आर पार हो जाओ कनी एकदम तो नहीं आवा ना दे बाप रे बाप हमरा के कहतर से गाड़ी देता अब न बुझाई अब बुझाई के बेटा कह के हमके गाड़ी दली स बताओ खाना में डाल देला सब खाना गोबर खाई जा बाबूजी का मुंह देख चुप रहनी खाली हम अपना रे माई हम डरिया में मुंह स्टार्ट देले बना तो तो और डाड़ी वाला ठटना वही ना लिया जोड़ जाड़ के दुयो बैठो से जा बैठो तो रात भर गरियावे के बा रात भर गरियावे सब लिया त ये तो डरिया तो पुरान का रात भर गाड़ी गरियावे से जा बैठ सोनी रो के रात भर हमनी के वगोरम से ना हमनी के धान उन सोहले बनी सन कमर में दर्द बा ठीक बा खाली चिवकारे सूते है भालवा के ते कम बुझो तरी हां ए बाबूजी रवा खाली खोख देम हमनी के आ जाम सो इशारे में खोख है हमनी के तैयारी में रहेम सब आधा बटन से काने भतर काटे के बेटा ना सुन तोनी को पारा पारी सुतो से एगो दुआरी पे बैठा के गरियावे से रात भर पारा पारी सुतो से हां हो ए अम्मा का हो रवा जब इहे चाहतन त इहे होई आई है ना गाड़ी खोजल जा सोनी खाली खाली रो खोख देम हां हां चलो हो हमनी के गाड़ी लिखलानी से रात भर वही तो डरो लगता आए कोई फेन मत बिक दो सोना ने आंख एकदम अब भमहाता तला गोबर आंखी में ढूक गइल बाबे बाकी मुश्किल नहीं के आवलो भाला ले बनी पतोहिए जागल बड़ी सनु वो तो जागल ही रे री झला सवा हां अति कहां रोली हरी हमू यही जरनिया बड़ी गरिया आवतार सो ये गाड़ी खाती तो फेकनी आसो हैं गाड़ी खाती तो फेकनी आसो होई घोराइल भाई फेंक दिया तो औरी सवाद दी चलो सुन यही लगले फेकिए तो सन हां ना तेकर बहुत तो कुकुर जना दिए सन हमनी के आ कोनो ने खसन जागल ठीक बा चलो भागो सोरी भाग देख तो फिर बिक दला तो गोबर रहता आज देखो बे अरे जल्दी आ रे अरे जल्दी भाला मारे अरे कर पहुंच दो जा लाल गलती हो गई लवे भाला बाय हम उतर गनी दहिने ना तो गाल में तो भाला मारिए तो लोटिए मेरा रे आलू सरे हई देखबू तो फेल गोबर बिक दला सोन ए अम्मा जी दौरी हेने देख हेने भागल बस देख तो हेने देख हेने भगला से देख ए अम्मा बाबूजी हक देले बानी का अरे गोबरवा फेकले रहो सुनु हे पर हक देनिया काजी अरे तहलो के तहलो कहीं गोबर हो एक आदमी होगी दे मच्छरदानी के ऊपर आई देखबे देखबे ए हई अम्मा काला भतर गाड़ी का लाइका फेंक दे बाल काल पहले बड़ा सा काला साला के जमाना बस रे बताइए अम्मा क्या बताइए बताइए
आवा लो अपने पहन हम लो इकरा के ओबे नहवाइनी है कपड़ा बदलवानी है डोम के चदलो छुदा भर गईल ए माई बताई फिर नहवावे के पड़ी ससुर जी के। ओई बुढ़वा कम बा ये मुंह तो पिए ना के कोनी कि चल हमरा साथे घरवा में सूत कहता कि गर्मी हो ए माई के ढलवावे के मन वाला दलवाओ ओइसे के मन घर में ना होता गर्मी दलवाओ हो। के मन वाला बे दलवाओ के मन होता लगे गर्मी देखाई गर्मी देख गर्मी देखिगा देखे गर्मी रे लइके की तरह के तिले तिले नहवा आई रउआ के भाला काहे खातिर दिया हुए। हम गलती से है ना भालवा ना हो ने उतर बनिया है ने चल मामा जी चली तो हम घर में चला में हेंगे चली घर में हां नहाई घर में आई हेंगे चली ओकनी के पहले ओकनी के आदत ओकनी के पहले लगावता नहीं हम आदत